स्वतपिकलुबाई हिरामन राठोड, रा. लिंगदरी तांडा, तासेनगावजी, हिंगोली 13दी, लनिमित वंजारा भजन। ताईन 12-13 दन वेगे कोनी काई? आणि 14वी रे निमतेस कारण खूप काही जसो पाच पांडव यज्ञ किदे वसो ए याडीर सुपुत्र सुंदर असो कार्य घडान लाय, लाय करताणी दुरे दुरेती भजनी मंडळ उपस्थित छ। पेलेच फेरीन खोळो चढान बोर बापू। हा? तो एर सारू, आज आपणा माईती याडी चलेगी, पिकलूबाई हिरामन राठोड। आणि कार्य घडायला लायवाळ, रामराव हिरामन राठोड, शंकर हिरामन राठोड, मारुती हिरामन राठोड, नामदेव हिरामन राठोड, समस्त राठोड परिवारे समती असो सुंदर कार्य घडायला करताणी एक भगवंतेरो नामेरो, सेवा भायार नामेरो भजन छ। मुझ पामराशी काय थोरपण, पहिचवान पायी बरी। कोनी काई? तो एर सारू नानक्या सो महाराज तू समाळन ले लीजो। कोनी काई? हाय टेम छु। और पण बारक्या बारक्या कुदरे घणे रो। हा? करताणी ना, दी शब्देम कनेन बुलावा। लगेच भजने सुरुवात छ। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। तबे श्री रामराव महाराज की जय। गुरेश्वर सिंह भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। पेली तो तू करी रवो बीमारे बाळे। मारे बाळे नवो पवारावाळे। पेलियो तू करी रवो बीमारे बाळे। हे मारे बाळे नवो पवारावाळे। आणु ये लागे मांडा बेमार हो रे। अरे सेवा भाऊ या जोरे। तो एर सारू प्रथम वंदन सेवा भायान कीदे की बापू, एक आत्मा तमारे ताणी आमेलो छ। कोनी काई, ए आत्मान चिरकाळ शांती द करताणीन से गावण्या तार नामेती अरदास करेवाळ छ। ओ याडीन तार पगेकन जागा द करताणीन। कोनी काई, करण संत के लागे, भजन दी शब्द माई गणपतीन बलायर छ। करण भजन को, मंगल नाम गणेरो देवा, देवा मानेरो। मंगल नाम गणेरो देवा, देवा मानेरो। आ, मंगल नाम गणेरो देवा, देवा मानेरो। मंगल नाम गणेरो देवा, देवा मानेरो। आई गणेशानी आज कालेरो, आई गणपती काई सालेरो, याडी बापेरो वाया लगारो, देवे महादेवे मानेरो, मंगल नाम गणेरो, देवे महादेवे मानेरो। मंगल नाम गणेशा तुम्हारा, मंगल नाम तुम्हारा। कोनी काई, ई गणेशानी आज कालेरो, ई गणपती काई सालेरो, ई याडी बापेर वाया लगारो। कसे सारू? गणपती याडी आणि बापेर वाया लगायो कत? कत लगायो? हाऊ सर्रातेर माई जागा धुंडेर छ। हा, कत गणपती याडी बापेर वाया लगाय छ? हाऊस देखेर छ। कोनी काई? करताणी संत के, पण मारो भजन कसो छ? जसो आपण एकांदी हाटेरे माई बळद वेचेन जावा छा। बळद वेचे सारू हाटेम जावा छा। शाबास। दाखला खिशेर माई लेताणीन। दाखला जर खिशेम रो तो? दाखला जर न रो तो? बगर दाखलारो बळद वकेनी। कोनी काई? करताणीन मारो भजन छ। खिसेर माई दाखला लेन बळद वेचेन जा, वसो भजनेन परमाणेर भार भजन छेनी। आणि बारक्याच बारक्याच छेनी भडाये। तिटोडी दाखल तुटुक, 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 तुटुक। एक कडवान परमाण छेनी रे, तमारे मोकाट बोल रे छो। अन हम वाघ छा कच। हा? करण संत को, म कोनी केरो। गणाधिगण नेमिला रंग रूप नाही त्याला, पार्वतीचे लागता लग्न तेव्हा होतासी गण. महादेवाचे लग्न लाविले त्याही गणान. आदी अनादी तो गण, तुका म्हणे. तू थोडा कमी बोल, तार आवाज जास्त जारोच केरे छो। कोनी काई? करतानी ना? ओ गणनायकेन वंदन करेर छ। बस गणपती मंगल नाम गणेश। मंगल नाम गणेश। Hello, hello, hello. ए, पृथ्वी छेनी बस होत काई रे ना? कुणसे आधार दिवस होत गणेश? कुण वन आधार देरो? मंगल नाम गणेश। हा, संत के, म कोनी केरो। पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? पृथ्वी छेनी आणि गणपती तो छ, पण गणपती पृथ्वी पर कुणसे आधारे दिरो? कारण संत केरेच, म कोनी केरो। मंगल नाम गणेश, मंगल नाम। पाणी बी छेनी बस होत काई रे ना? कुणसे आधारे दिवस होत गण? कुण वन आधार देरो? महादेव महादेव। मंगल नाम गणेश। पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? जलच नव्हता, पाणी छेनी आणि पाणी जागे काय वेतो? वायू नव्हता जेव्हा तेथे काय होते? अग्नी नव्हता जेव्हा तेथे काय होते? तेज, आकाश नव्हता, आकाश छेनी आणि गणपती तो छ। पण रो गणपती कुणसे आधारेती? तो एर सारू भजनेन परमाण लागच दाखला समान। कोनी काई? करतानी ना गमजदार छेनी गणाती। बोल, बोल। गमजती गाय विकती, निर्गुणिया कत बेठो रो। मंगल नाम गणेश। ग म्हणजे गणती छे, न म्हणजे दिशा छेनी, प म्हणजे परावाणी रे परत, ती म्हणजे सोमबर मंडीच वस्तू निर्गुणेर आकार, तारो आकार छेनी, पछे पाच लोक छेनी, आणि गणपती छ, पछ वो गणपती सार रातेर माई धुंडेर छ, वसायर छ, कत कत ठिकाणे पर रो छ, ओ गणपती धुंडेर छ। करतानी हमारे ए भजनेर ऊपर गणेश, हा, दिनेश बळीराम राठोड, रेवाळे लिंगदरी, डोकरीर पोतो। ओर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारे हरिभक्त परायण राजू महाराज, रेवाळे लिंगदरी, उंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारे गुरुबंधु विश्वनाथ जी महाराज, रेवाळे लिंगदरी, उंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वसेच हमारे विश्वनाथ जाधव, सुंदर असो नंगारा वजाळो माटी, ओरे सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हम काई कररे छा? हाव। धान खारे छा धणीरो न गीत गारे छा वीरारो। गीत केरो का रे? वीरारो। कार्या केरो छ आजेरो? याडीरो छ। ओ याडीर कार्याच ओर नामे रात्रभरो भजन वेणू। आणि ओरे माईती परमाणेर भार भजन एक सुद्धा जाणू कोनी। ठालो नाचणा जम्याळो छेनी, नाचे देवाळ छेनी। हा, करतानी ना। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। हे! आत्माना डोरा ले। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। चोर लेगो कुडी माईती। आत्मान डोर लेगो। आत्मान डोर लेगो। वाह। लेगो। ए भजनेरे ऊपर हमारे हरिभक्त परायण गुरु बंधु हमारे भुजंग जी महाराज, रेवाळे खिलार तांडा, ओरे सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अमोल शंकर राठोड, डोकरीर पोतो, ओरे सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारे ढोल की बात केना, धन्यवाद करताणीन संजय राठोड, झिलकरी, हा, हमारा सुंदर असो झिलकरी संजू राठोड, ओरे सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात करताणी आज याडी आपणे माईती चलेगी। संत के, कोण दिवस येईल कैसा यात, ए जीवडार भरोसो छेनी। आज याडी आपणे माईती चलेगी। कोनी काई? ले जायवाळो केन दिकाय काई? पतेन छेनी। करण चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती, आत्मान डोर लेगो। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। आत्मान डोर लेगो। तीन लोकुरी चोरी हुई। एकली याडीन कोनी लेगो। तीन लोकुरी चोरी हुई, सबका सरबस लीना। बिना मुंडका चोर वारा ए। प्राण क्यों छीना? हनुकू काई वेगो कुडी माईती, आत्मान डोर लेगो। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। ए, आत्मान डोर लेगो। आओ, संत को, म कोनी केरो। एक सुद्धा वाते परमानेर भार जर भजन को तो मन आतज बंद कर दो। एक कड़वा परमानेर भार छेनी, संत को। तीन लोकू की चोरी भई, सबका सरबस लीना रे। बिना मुंडका चोरवा प्राण क्यों छीना। एकली याडीन कोनी गी, याडी एकली गी कोनी। ओरे सोबतेर माई तीन लोक छ जायवाळ। कतरा? याडी सोबतेर माई सोबत गे छ। आणि वो लोकुन सारा तेर माई धुंडेर छ। कोनी काई? करण चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। ए, ब्रह्मा खा गई, ब्रह्मा खा गई, विष्णु खा गई, खा गई देवता सारी, सब पुरुषन को नारी खा गई, तो भी रह गई कुंवारी। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती, आत्मान डोर लेगो। चोर लेगो, चोर लेगो कुडी माईती। आत्मान डोर लेगो। हाव, काई को भजन? ब्रह्म खा गई, विष्णु खा गई, खा गई देवता सारी रे। सब पुरुषन को नारी खा गई, फिर भी रह गई कुंवारी। सारी जगेन खाताणी कुंवार छ, कुंवार छ। अरे वर सारा ते वाया लगायर छ। हा, वर सारू मालक धुंडेर छ। कोनी काई? अबाल बारक्या सो भारी बचकोड रो तो रे। ऊ तो झटका मिशन लामेलोच कच। अबे लोक कतरा केन पाड़ो छी। हा? सार रातेर माई तो झटकार काई गरज छी? हा? सार रातेर माई बंदच। कोनी काई? खिशे मायरी वातेच हो। बाटीन भूक लागी कस, पाणीन तरस लागी। अरे ढोरुवाळ छिचार के हमारी एवढी महाराष्ट्रेर। ढोरुवाळ के ते ढोरुवाळ। ये वाते बाटीन तरस लागी कच भडा, पाणीन तरस लागी। संत को बाटी कुणस खादेच को। हा, संत को। संत की रोटी सबसे मोटी, उस दिन पेट भरता रे। संतेर बाटी खायशी पेट भरायनी। पाणी जर पियेर विये, पाणी काई को संत, सत्रावी जल निर्मल पिता, उन मनी ध्यान धरता रे। आवडी की, आवडी की वाते बकरे छो भडा तम। हे, झोकेती चालो नी, वेत वेत छेनी खुटाड। हा? म काई चमकेन आयो छु काई? मन काई तांडवाळ बलाय ते काई? कोनी बलाय? मुद्दाम आयो छु। हा? देखे सारू आयो छु। हा। धोती कसन छ पूर्ण, घरतीच कसन आमेलो छु। घरती कसन आयो छु। चोर लेगे, चोर लेगे खुडी माई। चोगोडा के देखते बांदा भागा जाए। एक आचरज देखो भाई, मर्दा काल को खावे, मर्दा काळेन खागो खुडी माईती आत्माना। चोर लेगो, चोर लेगो खुडी माईती। हा, हा। चोगोडा के देखते बांदा भागा जाए रे। एक आचरज देखो भाई, ई याडी मरगी, ये मर्दा काल को खावे। हाँ, मर्दा लेन आवाळे काळेन खागो। वन धुंडे सारू भजन साजरो। करन गीली काठी काला धुवा, धीरे धीरे धुवूं जाए रे। कायामध्ये काल बसत है, वर्म क्यों नहीं पाए। बोला उदम गागो खुडी माई, आत्माना डोरा ले। हा, हा। हा, तो हेर सारू संत के, काई के, उसना मिळाली पाचाची, फटकन फुटन भरणी काचाची। करतानी ना, आई उसना छ। पाच तत्वेर भरणी, उसना, उसना, वदार, वदार। कना कोर होटो रे जाय, ओर अंदाजो छेनी रे। करतानी संत क्या करन, बाई लोक गीदेर माई हमार क्यांताबाई, हरिभक्त बाई, क्यांताबाई घणे गीत गावछ। आध्यात्मिक, सुंदर असो, हमारे विश्वनाथ जी महाराज, हमारे गुरु बंधु सकाराम जी महाराज, आवडा आवडा गावण्या रेताणीन, करताणीन, बाई लोक काई की, सातणो उसन मळी छ पाचेरी ए सातणो। सातणो उसन मळी छ पाचेरी ए। हा, हा। सातणो फुट जाए भरणी काचेरी ए। वा, वा, वा। सातणो फुट जाए भरणी काचेरी ए। हा, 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 हा। सातणो चिताणी छ याडी रे हादेरी ए। सातणो चिताणी छ बाबे रे हादेरी ए। सातणो। हा, हो। संत के, सातणो उसना मळी छ पाचेरी, फुट जाय भरणी काचेरी, चिताणीच याडीर हातेर, चिताणीच बापेर हातेर। हा, दोई जणारो खेळ छ। कोनी काई? करताणीन ए जीवनेर माई आय छ। ए याडी आणि बापेर उपकार छ। फिटेवाळो छेनी, फिटेनी। करताणीन आज ओ याडीर नामेर कार्य छ। करताणी चिताणी याडीर हातेर छ, चिताणी बापेर हातेर छ। कोनी काई? एन न भुला। भजन तो चाली चाय रात्र भरो। विषय तो याडीरो विषय निकळी चाय दन निकळेस्ताणी। दुसरो विषय घालेर छे माई। याडीर विषय आध्यात्मिक तोटला त्योती चाले देर छ। याडीर काई कोनी बोलो? काई कु बोलो? आता काई गाळी माळी भजन छ काई? गाळी केप तो जांग्या खेचली मा। हा, करताणीन चिताणी याडीर हातेर, चिताणी बापेर हातेर छ। साताळो आये छ हाटेन ठालो रे जाए छोरिया। साताळो आये छ हाटेन ठालो रे जाए छोरिया। साताळो उठ जाए हाटला रे ती काई करिया। साताळो उठ जाए हाटला रे ती काई करियो। ए भजनेर ऊपर हमारे हरिभक्त परायण गुरु बंधु सकाराम जी महाराज ओरे सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारे गुरु बंधु कांताबाई ओरे सामती 21 रुपया। हा। बाळू श्यामराव पवार, ए हमारे खरदडीरो जमाई, ओरे सामती 501 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। वेळ वेगी करताणीन ओर सारू संत के, सततया धर्म लीन त ये जगणेती रेणो। मोतीवाळेन शरण जाणो भवसागर तर। पाप कपटरी वात मनेम कनाई कोनी लाणो। ए पापेती रावण डूबगो लंकारा जग। संसारेती धनेरो सपनो राजा देख भुलायो।